साईं अस्सलाम वालेकुम। ये ज़वार उबदार अली जे नाले सां मुंहिंजो चैनल आहे यूट्यूब ते। उन में मेहनती माण्हुनि जा मां वीडिया ॾियां थो जेकी महिनत करे कमाइनि था। ऐं तव्हांजी महिनत खे सलाम आहे। तव्हां मौली साहब बि आहियो, पंहिंजो पेशो बि अथव जी। ऐं हीअ रोज़ी बि कयो था। रोज़ीअ में तव्हांजो घर वग़ैरह जीअं हली वेंदा तव्हां ते ई ॿार आहे न? अल्हम्दुलिल्लाह मौला जा करम आहिनि पंजनि ॿारनि जा। जो सेंटर अल्हम्दुलिल्लाह 2 आहिनि, हिकिड़ो काज़मेन में आहे जी ऐं हिकिड़ो सुमरा मोहल्ला में आहे। सही। 2 टाइम ॿार पढ़ाईंदा आहियूं, उन खां बाद में ही रोज़ी बि कंदा आहियूं जी साईं। ऐं मौला जी सुन्नत आहे, मौला अमीर अल मोमिनीन ऐं आइमा ताहिरीन अलैहिस्सलाम जी अंबिया जी सुन्नत ते असां अमल पेरा आहियूं ऐं पंहिंजो हक़ हिलाल सां रोज़ी करे पंहिंजे बचनि जे हक़ हिलाल खारायूं था पिया। अल्हम्दुलिल्लाह असांखे हिन ते ख़ुशी आहे त असां सीरत मासूमिन ते क़ाइमु था। सही आहे साईं, ॾाढी महिरबानी तव्हांजी महिनत खे तव्हांजी सलाम आहे। सुबुह जो उथंदा हूंदव ज़रूरु नमाज़ ते? हर सुबुह जो नमाज़ पढ़ाईंदा आहियूं, वरी ज़ोहरेन हेॾे काज़मेन में पढ़ाईंदा आहियूं, मग़रिबेन वरी पाण ॾे पढ़ाईंदा आहियूं। दुआउनि जा प्रोग्राम थींदा आहिनि, अरबा जी राति दुआ तवसुल थींदी आहे, हदीस किसा जुमेरात थींदी आहे काज़मेन में। अल्हम्दुलिल्लाह शुरका बहितरीनु हूंदो आहे। सही, महिरबानी। पढ़िया किथां साईं, कहिड़े मदरसे में? असां साईं मदरसा पहिरियां 3 साल असां शहीद मुतहरीअ वटि पढ़ियासीं जी। उन खां बाद में असां मदरसा जवादिया में पढ़िया लखी गुलाम शाह। मौला तव्हांखे सलाम। हीअ जेको रोज़गार आहे स्कूल जे अॻियां तव्हां रेड़ी हणी बीठा आहियो, तव्हांजो वालिद साहब बि कंदो हुयो? जी जी बिल्कुलु। मोहरम फ़कीर नालो हुयुसि जी ऐं उन तक़रीबन 25 साल ई धंधो कयो आहे स्कूल में। सही। उहो बि अल्हम्दुलिल्लाह सॼी ज़िंदगी असांखे महिनत करे ऐं हक़ हिलाल जी खाराए करे उन असांखे वॾो कयो। अल्हम्दुलिल्लाह दीन सां गॾु दुनियावी तालीम बि इनायत कई। ॾाढी बहितरीनु ॻाल्हि आहे साईं। अलाह साईं ख़ुशि कंदो साईं, महिरबानी तव्हांजी। कॾहिं खां कमु शुरू कयो अथव? जी साईं 2-2.5 महीना थी विया आहिनि। हा, रोज़ी थिए थी? हा साईं शुक्र आहे, ॿारनि जे सदके ॾिए थो अलाह साईं। हा, घणा छोला कंदा आहियो? साईं 3 किलो, 3.5 किलो, 2-2.5 किलो ॿियो माल हूंदो आहे। सही, 500-800 कमाए वेंदा हूंदा? जी जी साईं। हा रोज़ी थी वेंदी आहे साईं, बसि शुक्र आहे अलाह जी भलाई आहे। हा सही आहे, सुठी ॻाल्हि आहे। कयो ये छा है राजा? ये हेलमेट स्पेशल किस्म की हल्की हाँ दराज तां घुराई आहे सिर्फ 1000। ये सियारे में तो जो मज़ो न कंदे या कन्न में मोड सियारे जो बास की ईंदो आहे अलॻि थो मिले, उहो चश्मो पाए बास पाए। सही। तंग न करे। ड्यूटी काथे थी? वधि 200 ग्राम हिन वज़न हल्को अथसि ॾिसां। वाकई यार हेठां फॉर्म बि अथसि। हा सही आहे। सही आहे। हिन हे बेल्ट आहे। सही आहे यार। मुंहिंजो यूट्यूब ते चैनल आहे, माण्हुनि खे चओ पंहिंजो शेयर बि करनि, सब्सक्राइब बि करनि। इहो तूं मोकिले छॾ न। हा नालो मोकिले छॾ। तूं चओ न कहिड़ो नालो आहे? ज़वार उबदार अली। ज़वार उबदार अली। महिरबानी करे हिनखे लाइक कयो, सब्सक्राइब कयो, बेल आइकन खे बि दॿायो। मस्तु ॿुधाए थो सभु कुझु। हा नादर छा हाल आहे? खेल लॻो पिया सफ़ा। तूं कहिड़े खपनि में आहे? हा छो भला रोज़ो रखियो अथई या ॻाल्हाइण जो? हलो ठीकु आहे। अचो खाओ, आका से खाओ। खाओ। तव्हां खाधी आहे? असां खाधी आहे। टेस्टी अथसि यार, वॾी VIP। नासिर अली जन मेहनत करनि था, पंहिंजी रोज़ीअ सां लॻा पिया आहिनि। मेहनत सां ई सभु कुझु आहे।
बिना महिनत जे कुझु बि न आहे। महिनत आहे त पहाड़ बि रेज़ा रेज़ा आहिनि। आकाश अली भी पंहिंजो कमु करे थो पीके जी दुकान ते।